जी नमस्कार। तुसें सारें गी दिवाली दियां मतियां मतियां मबारखां। माता लक्ष्मी तुं'दे पर मेह्र करै, थुआढ़े घर च सुख समृद्धि आवै ते थुआढ़ा आपसी प्यार बने दा र'वै इ'यां गै, और माता रानी थुआढ़े घर खुशियें कन्नै भरै। दोस्तो, अज्ज दिवाली दा महापर्व ऐ। माता लक्ष्मी दी पूजा दे कन्नै मां सरस्वती दी बी पूजा कीती जंदी ऐ। ते आओ, हून अस माता सरस्वती वाली साइड अपना रुख करचै। अज्ज फिर में थोह्ड़ी हारी गल्ल करङ डोगरे अक्खरें उप्पर। अज्ज में चाह्गी कि में तुसें लिखियै दस्सां कि कि'यां अस लिखने न डोगरे अक्खर, ताकि थोह्ड़ा थोह्ड़ा, में चाह्गी कि तुस बी कन्नै कन्नै प्रैक्टिस करो। ते एह् दिक्खेओ जरा, तुस इत्थै ध्यान देओ। एह् आई गेआ क, डोगरी दा क, डोगरे अक्खर। टाकरी ते डोगरी बक्खरियां बक्खरियां स्क्रिप्ट्स न, लिपियां न। अज्ज में डोगरे अक्खर उप्पर गल्ल करा करनी आं। क, एह् ऐ ख, ग। में तुसेंगी पैह्लें बी सनाया हा कि ग जेह्ड़ा ऐ, ओह् टाकरी च बी इ'यां गै लखोंदा, देवनागरी च बी इ'यां गै लखोंदा ते डोगरे अक्खरें च बी इ'यां गै लिखेआ जंदा। इवन के जेह्ड़ी गुरुमुखी ऐ, उस दे बिच बी ग इ'यां गै लखोंदा ऐ। क, एह् आई गेआ ङ। दिक्खो तुस, इ'यां करियै ते इ'यां करी ओड़ेआ, इत्थै बिंदी लाई ओड़ी, एह् आई गेआ ङ। क, ख, ग, क, ङ। हून असें लिखना ऐ च। च, छ, छ, ज, ज, च। च दिक्खेओ तुस, एह् इ'यां ऐ ते इ'यां करियै लिखना इसी। झ, झ झंडा। एह् ञ, एह् बिंदी ऐ ते इ'यां करियै ञ। च, छ, ज, च, ञ। ट, ठ, ड, ढ से ढोल, ड से डमरू, ते एह् आई गेआ ढ से ढोल, ढोलक। एह् आई गेआ न। ट, ठ, ड, ट, ण। हून दिक्खेओ तुस, त, त से तरबूज, त तरबूज, थ थर्मस, थ थर्मस। तुस दिक्खेओ, ख ते थ मिलदा जुलदा ऐ, बस इसी उप्पर छत्त पेदी ऐ ते इसी उप्पर नेईं ऐ। एह् ऐ थ, द, द से दवात, ध धनुष, ध से धनुष, और न, न से नल। त, थ, द, त, न। हून आई गेआ प, प से पतंग, फ, फ से फल, ब, ब से बकरी, भ, भ से भालू, म, म से मछली, प, प, फ, य से यज्ञ, य से यज्ञ, र, र से रथ, ल, ल से लट्टू, य, र, ल, व। व, व से वन। एह् आई गेआ श, श से शलगम, स, स से सपेरा और ह, ह से हल। एह् हून में थुआढ़े सामनै तुसेंगी लिखियै दस्से न, एह् दिक्खी सकदे ओ तुस सारे अल्फाबैट्स। जि'यां में तुसें पैह्लें बी सनाया हा कि ह दे अग्गें त्र, य, र, ल, व, श, स, ह, त्र, ज्ञ। एह् जेह्ड़े संयुक्त वर्ण होंदे, एह् डोगरे अक्खरें बिच नेईं दस्से गेदे न। अगर कुतै लिखने पौन ते अस केह् करने, त ते र, त लिखना ते ओह्दे कन्नै र लिखना ते ओह् बनी गेआ त्र। ज्ञ, ग लिखना, ज्ञ। एह् हे साढ़े अल्फाबैट्स, डोगरे अक्खर। ते अगले बारी में कोशिश करङ इ'यां गै होर केई अक्खर, जि'यां टाकरी दे होंदे, जि'यां इं'दियां मात्रां न, एह् बी में कोशिश करगी तुसेंगी आपूं लिखियै दसगी, थुआढ़े सामनै दसगी। और मिगी बड़ी खुशी होग, तुसें बी बड़ी खुशी होनी अगर तुस बी लिखने दी प्रैक्टिस करगे। और जरूर अगर चार चार पंज पंज अगर अस सिखचै ते इ'यां करदे करदे असें पूरे अल्फाबैट्स आई सकदे और अस जोड़ करियै पूरा सैंटैंस बी बनाई सकने न। एह् साढ़ी जेह्ड़ी डोगरी लिपि ऐ, बड़ी खूबसूरत ऐ, बड़ी प्यारी ऐ, असें सिक्खनी चाहिदी। और साढ़े जेह्ड़े प्रयास हैन, लिपि दे प्रति साढ़ा जेह्ड़ा प्रेम ऐ, उसी असें बनाइयै रक्खना चाहिदा। एह्दे कन्नै गै मिगी इजाजत देओ, अगले हफ्ते होर जानकारी लेइयै हाजर होगी। बहुत बहुत धन्नवाद, शुक्रिया। दोबारा तुसें सारें गी दिवाली दियां मतियां मतियां मबारखां।